ॐ श्री गुरुभ्यो नमः। अस्माकं सहकुटुम्बानां सशबन्धुवर्गाणां सर्वेषां क्षेमस्थैर्य धैर्य वीर्य विजयायुः आरोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थं लोकक्षेममार्थं सकलाभीष्टफलसिद्ध्यर्थं श्री विष्णु सहस्रनाम पारायणं करिष्ये. ஈரோடு என்ற நகரில் சின்னியம்பாளையம் என்ற ஊரில் வசிக்கும் ஜெயந்தி நடராஜன் ஆகிய நான் ஸ்ரீ விஷ்ணு சகஸ்ரநாமத்தை வரும் எதிர்கால சந்ததியினரிடம் முன்னெடுத்துக் கொண்டு சேர்ப்பேன் என்று உறுதியளிக்கிறேன். இறைவனை வணங்கிவிட்டுத்தான் எந்த வேலையும் துவங்குவேன். தாய், தந்தை மற்றும் ஆசான் இவர்களை தெய்வத்திற்கு ஒப்பாக கருதுவேன். பெரியோர் சொல் கேட்பேன். பெண்களை தாயாக மதிப்பேன். மனதையும் உடலையும் சுற்றுச்சூழலையும் தூய்மையாக வைத்துக் கொள்வேன். எனது தேசம், தெய்வம், தர்மம் மூன்றும் ஒன்றின் வடிவமே என்று துதிப்பேன். எந்த நிலையிலும் என் குடும்ப பாரம்பரிய சமுதாய மரபை கைவிட மாட்டேன். இந்த உறுதிமொழிகளுடன் இன்றைய பாராயணத்தை துவங்குகிறேன். பரம்பொருளே, என்னை வழிநடத்திச் செல்ல பிரார்த்திக்கிறேன். ॐ शुक्लां भरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सारी சுக்லாம் பரதரம் விஷ்ணும் சசிவர்ணம் சதுர்புஜம் விக்னோபசாந்தயே. महालक्ष्मी अष्टकं नमस्तेस्तु महामाये श्रीपीठेश्वरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी मुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते। आदि अंतरहिते देवी आदिशक्ति महेश्वरी योगज्ञे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते। स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते। पद्मासन स्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगन्मातः महालक्ष्मी नमोस्तुते। श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्मातक महालक्ष्मी नमोस्तुते। महालक्ष्मी अष्टकं स्तोत्रं हेप्पडे भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यं प्राप्नोति सर्वदा। एककाले पडे नित्यं महापापविनाशनं द्विकालं एप्पडे नित्यं धनधान्यसमन्वितः त्रिकालं एप्पडे नित्यं महाशत्रुविनाशनं। महालक्ष्मी भवे नित्यं प्रसन्ना वरदा शुभा। महालक्ष्मी अष्टकं स्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ शुक्लां भरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। यस्य त्रिविधवक्त्रात् नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। यस्य त्रिविधवक्त्राद्या पारिषद्या पराशतं विघ्नं निघ्नन्ति सततं चक्षुर्देनं समाश्रये। व्यासं वसिष्ठनप्तारं सुप्ते पौत्रकल्मषं पराशरात्मजं वन्दे शुकतातं तपोनिधिं। व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः। अविकाराय रुद्राय शुद्धाय नित्याय परमात्मने शतैकरूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे यस्य स्मरणमात्रेण जन्म संसारबन्धनात् विमुच्यते। नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे। ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे। श्रीवैशम्पायन उवाच श्रुत्वा धर्मान् शेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः सान्तनं पुनरेवाभ्यभाषत। युधिष्ठिर उवाच किमेकं दैवतं लोके किं पाप्येकं परायणं सुबन्धकं समच्छन्त प्राप्नुयुर्मानवा शुभं को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं झमन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबन्धनात्। श्रीभीष्म उवाच जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तं पुरुषोत्तमं सुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोदितः।
तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन्तु वन्नमस्यं च यजमानस्तमेव च अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरं लोकाध्यक्षं तु वन्नित्यं सर्वदुःखादिगो भवेत् ब्रह्मण्यं सर्वधर्मज्ञं लोकानां कीर्तिवर्धनं लोकनाथं महद्भूतं सर्वभूतभवोद्भवम् एष मे सर्वधर्माणां धर्मोऽधिकतमो मतः यद्भक्त्या पुण्डरीकाक्षं परैवच्चेन्नरश्चदा परमं यो महत्तेजः परमं यो महत्तपः परमं यो महद्ब्रह्म परमं यः परायणं पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च भूतानां यो व्ययः पिता यतः सर्वाणि भूतानि भवन्त्यादियुगागमे यस्मिन् च प्रलयं यान्ति पुनरेव युगक्षये तस्य लोकप्रधानस्य जगन्नाथस्य भूपते विष्णोर्नाम सहस्रं मे शृणु पापभयापहं यानि नामानि गौणानि विख्यातानि महात्मनः ऋषिभिः परिगीतानि तानि वक्ष्यामि भूतये ऋषिर्नाम्नां सहस्रस्य वेदव्यासो महामुनिः चन्द्रोऽनुष्ठुप्तथा देवो भगवान् देवकीसुतः अमृतांशोद्भवो बीजं शक्तिर्देवकीनन्दनः त्रिसामाहृदयं तस्य शान्त्यर्थे विनियुज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं प्रभविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्त्यं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्री विष्णोर्दिव्य सहस्रनाम स्तोत्रमहामन्त्रस्य श्री वेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टुप् छन्दः श्रीमहाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशोद्भवो भानुरिति बीजं देवकीनन्दस्येति शक्तिः उद्भवत्वण देव इति परमो मन्त्रः शङ्खबृन्मन्दगी चक्री इति कीलकं स्कार्मुकजन्वा गदाधर इत्यस्त्रम् पदांगवाणी रक्षोपेदि नेत्रं त्रिसामा सामगसामेदि कवचम् आनंदं परब्रह्मेदि योनिः ऋदुसुदर्शनकाल इति दिक्बन्धः श्री विश्वरूप इति ध्यानं श्री महाविष्णुप्रीत्यर्थे सहस्रनामे जपे विनियोगः ध्यानं क्षीरोजन्मप्रदेशे शुचिमणिविलसैकदे मौक्तिकानां मालानुक्ता स्फटिकमणिनिभैर्मौक्तिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरभ्रैरदभ्रैरुपरिविरजितैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीनप्निया करिनलगदा शङ्गपाणि मुकुन्दः भूपादौ यस्य नाभिर्वेदसूरनिलक्षत्रसूर्यनेत्रे कर्णावासा चिरोद्यौर्मुखमपि सगणो यस्य वास्तेमब्धिः अन्धस्थं यस्य विश्वं सुरनरकगमो मोहि गन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यते तं त्रिभुवनप्रभुषं विष्णुमीशं नमामि ओं नमो भगवते वासुदेवाय शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिकृध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयकरं सर्वलोकैकनाथं मेघश्यामं पीतकौशेयवासं श्रीवत्साङ्गं कौस्तुभोत्पासिताङ्गं योगेदं पुण्डरीगदाक्षं विष्णुं वन्दे सर्वलोकैकनाथं नमः समस्तभूतानामादिभूताय भूकृते अनेकरूपरूपाय विष्णवे प्रभविष्णवे सशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सबीजवक्त्रं सरसीरुगेक्षणं सकाशवक्षस्थलोचोभिकौस्तभं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य हेम सिंहासनोपरि आसीनमन्तुदश्याम पायदाक्षमलङ्कृतं चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्गितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं कृष्णमाश्रये ओम श्री विष्णुये नमः ओम विश्वं विष्णुर्वषत्कारो भूतभव्यभवत्प्रभुः भूतभृद्भावो भूतात्मा भूतभावनः भूतात्मा परमात्मा च मुक्तानां परमागतिः अव्ययः पुरुषः साक्षी क्षेत्रज्ञो शर एव च योगो योगविदां नेता प्रधानपुरुषेश्वरः
नरसिंहवपु श्रीमान् केशव पुरुषोत्तम सर्वशिवस्ताणुर्भूतादेति दिरव्ययः सम्भवो भवनो भर्ता प्रभुव प्रभुरीश्वरः स्वयंभू सम्भुरादित्यो पुष्करासामगास्मणः अनादिनिधनो दादा विदादाधादुरुत्तमः अप्रमेयो ऋषिकेश बद्मनाभो मरप्रभुः विश्वकर्मा मनुस्त्वष्टा तविष्टस्तविरो ध्रुवः अग्राय शाश्वतः कृष्णो योगिदासप्रदर्तनः प्रबुदस्त्रिक्ताः पवित्रं मङ्गलं परम् ईशानप्राणदर्शानो ज्येष्ठश्रेष्ठ प्रजापतिः हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी धन्वी मेधावी विक्रमक्रमः अनुत्तमो दुरादर्श कृतज्ञ कृतिरात्मवान् सुरेश शरणं शर्म विश्वरेता प्रजाभवः अहः संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धिः सर्वादिरच्युतः वृषा कपिरमेयात्मा सर्वयोगविनिश्रुतः वसुर्वसुमना सत्यसमात्मा संमितः समः अमोघः पुण्डरीकाक्षो वृषकर्मा वृषाकृतिः रुद्रो बहुशिरा बभ्रुर्विश्वयोनिशुचिश्रवाः अमृतः शाश्वतस्थाणुर्वरारोहो महातपाः सर्वगः सर्वविद्भानुर्विश्वक्सेनो जनार्दनः वेदो वेदविदव्यङ्गो वेदाङ्गो वेदवित्कविः लोकाध्यक्षः सुराध्यक्षो धर्माध्यक्षः कृताकृतः चतुरात्मा चतुर्व्यूहश्चतुर्दंष्टश्चतुर्भुजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः उपेन्द्रो वामनः प्रांशुरमोघः शुचिरूर्जितः अतीन्द्रसङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अतीन्द्रियो महामायो महोत्साहो महाबलः बुद्धिर्महावीर्यो महाशक्तिर्महात्युतिः अनिर्देश्य बभु श्रीमान् अमेयात्मा महादृक् महेश्वासु महीभर्ता श्रीनिवासः सदाङ्गतिः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविताम्पतिः मरीचिर्दमनो हंसः सुपर्णो भुजगोत्तमः हिरण्यनाभः सुदभः पद्मनाभः प्रजापतिः अमृत्युः सर्वदृक्सिंहः सन्तादा सन्तिमान् स्थिरः अजो दुर्मर्शनः शास्ता विश्रुतात्मा सुरारिहा गुरुर्गुरुदमो धाम सत्यः सत्यपराक्रमः निमिषो निमिषस्रग्वी वाचस्पतिरुतारतीः अग्रनिग्रामणि श्रीमान् न्यायो नेता समीरणः सहस्रमूर्ता विश्वात्मा सहस्राक्षः सहस्रपात् आवर्धनो निवृत्तात्मा समृद्धः सम्प्रमर्दनः अगशंवर्तको वह्निरनिलोधरणीधरः सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वदृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर्जन्हुर्नारायणो नरः असङ्गेयो प्रमेयात्मा विशिष्ट शिष्टकिच्युचिः सिद्धार्थः सिद्धसङ्कल्पः सिद्धिदः सिद्धिसाधनः படிக்கவா பகினி? वृषाही वृषभो वृषभर् विष्णुर्विषभर्वा विशोदरः वर्तनो वर्तमानश्च विविक्तसुसागरः सुभुजो दुर्धरो वाग्मी महेन्द्रो वसुदो वसुः नैकरूपो प्रकटरूपः दिविविष्टप्रकाशनः ओजस्तेजो इति प्रकाशात्मा प्रदापनः रुद्रस्रक्षाक्षरो मन्त्रसन्त्रांशुर्भास्करद्युदिः अमृतां सुद्भवो भानुससबिन्दुसुरेश्वरः औषधं जगदस्येतु सत्यधर्मा पराक्रमः भूतभव्यभवन्नाथ भवनभावनो नरः कामः कामकृत् कान्तः कामः कामप्रभुः युगाभिकृत् युगावर्तो नैकमायो महाशनः अदृश्यो व्यक्तरूपस्य सहस्रजितनन्दजिते इष्टो विशिष्टशिष्टेश्च
शिखण्डी नैशोषः क्रोधः क्रोधकर्ता विश्वबाहुर्महीधरः अच्युतप्रदिप्राणदो वासवानुजः अवानिधिरधिष्ठानम् अप्रमत्मप्रतिष्ठितः स्कन्दधरो दुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुः आदिदेवः पुरन्दरः अशोकस्तारणस्तारः शूरः शौरिर्जनेश्वरः अनुकूलस्य तावत्तः पद्मी पद्मनिभेक्षणः पद्मनाभोरवीन्दाक्षः पद्मगर्भः शरीरभृत् महद्दिर्रुद्धो रुद्धात्मा महाक्षो गरुडध्वजः अतुलशरभो भीमः समयज्ञो हविर्हरिः सर्वलक्षणलक्षण्यो लक्ष्मीवान् समितिञ्जयः विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरः सहः महीधरो महाभागो वेगवानमितासनः उद्भवः क्षोभणो देवः श्रीगर्भः परमेश्वरः करणं कारणं कर्ता विकर्ता गहनो गुहः व्यवसायो व्यवस्थानः संस्थानस्थानदो ध्रुवः परद्धिः परमस्पष्टः तुष्टः पुष्टः शुभेक्षणः रामो विरामो विरतो मार्गो नेयो नयोनयः वीरशक्तिमतां श्रेष्ठो धर्मो धर्मविदुत्तमः वैकुण्ठः पुरुषः प्राणदः प्रणवः पृथुः हिरण्यगर्भः शत्रुघ्नो व्याप्तो वायुरधोक्षजः ऋतुः सुदर्शनः कालः परमेष्ठी परिग्रहः उग्रः संवत्सरो दक्षो विश्रामो विश्वदक्षिणः विस्तारस्तावरस्ताणु प्रमाणं बीजमव्ययम् अत्तो नत्तो महाकोशो महाभोगो महाधनः अनिर्विण्णस्तविष्टो भूधर्मयुगो महामहः नक्षत्रनेनि नक्षत्री शवश्यामसमीहनः यज्ञयज्ञो महेशश्च त्रिचक्रं सदां गतिः सर्वदर्शी विमुक्तात्मा सर्वज्ञो ज्ञानमुत्तमम् सूक्ष्मसुघोषसुहृद मनोहरो हि क्रोधो वीरबाहुर्विदारणः स्वाभावनैकात्मा नैककर्मकृत् वत्सलो वत्सीरत्नगर्भोदरेश्वरः धर्मकृत् धर्मी सदक्षरमक्षरम् अविज्ञाता सहस्रांशुर्विदादा कृतलक्षणः तपस्तिनेमिस्वस्तिमो भूतमहेश्वरः आदिदेवो महादेवो देवेशो देवभृद्गुरुः उत्तरो गोपतिर्गोप्ता ज्ञानगम्यपुरातनः हरीरभूतभृद्गोप्त कवीन्द्रो भूरिदक्षिणः सोमभो मृतभृत् सोमपुरुषोत्तमः विनयो जय सत्यदन्दो दासार्हत्सदाम्बदिः जीवो विनयिता साक्षी मुकुन्दो मितविक्रमः अम्भोनिधिरनन्दात्मा महोदधिशयोऽन्तकः अजो महार्घ स्वाभाव्यो जिता मित्रः प्रमोदनः आनन्दो नन्दनो नन्दः सत्यधर्मा त्रिविक्रमः महर्षि कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिदशाध्यक्षो महाशृङ्गकृतान्तकृत् महावराहो गोविन्द सुषेण कनकाङ्गदी गुह्यो गभीरो गगनो गुप्तश्चक्रगदाधरः वेदास्वाङ्गो जितः कृष्णो दृढः शङ्कर्षणोच्युतः वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनाः भगवान् बहानन्दी वनमाली हलायुधः आदित्यो ज्योतिरादित्य सहिष्णुर्गतिसप्तमः सुधन्वा खण्डपरशुर्दारुणो द्रविणप्रदः दिवि स्पृक्सर्वदृग्व्यासो वाचस्पतिरयो निजः त्रिसामासामगस्साम निर्वाणं भेषजं विशक् संन्यासकृत्समशान्तो निष्ठा शान्तिः परायणं शुभाङ्गस्सान्दिषष्ठा कुमुदः कुवलेशयः गोहितो गोपतिर्गोप्ता वृषभाक्षो वृषप्रियः अणिवर्ती निवृतात्मा संक्षेप्ता सेमकृच्छिवः श्रीवत्सवशाक् श्रीवास श्रीपतिः श्रीमताम्बरः श्रीधर श्रीश श्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकर श्रेयस श्रीमाल्लोकत्रयाश्रयः
स्वच्छस्वङ्गशतानन्दो नन्दिर्ज्योतिर्गणेश्वरः विजितात्मा विधेयात्मा सत्कीर्तिश्चिन्न संशयः उदीर्णः सर्वदक्षशूरणीशः शाश्वतस्थिरः भूषयो भूषणो भूतिर्विशोकः शोकनाशनः अर्चिष्मानर्चितः कुम्भो विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरतः प्रद्युम्नो मितविक्रमः कालनेमिनिः वीरः शौरिशूरजनेश्वरः त्रिलोकात्मा त्रिलोकेशः केशवः केशिका हरिः कामदेवः कामपालः स्वामी कान्तकृतागमः अनिर्देशे वपुर्विष्णुर्वीरो नन्दो धनञ्जयः ब्रह्मण्यो ब्रह्मकृद्ब्रह्मा ब्रह्म विवर्धनः ब्रह्मविद्ब्राह्मणो ब्रह्मी ब्रह्मज्ञो ब्राह्मणप्रियः महाक्रमो महाकर्मा महातेजा महोरगः महाक्रतुर्महायज्वा महायज्ञो महाहविः स्तव्यस्त्वप्रियस्तोत्रं स्तुतिस्तोतारणप्रियः पूर्णः पूरयिता पुण्यः पुण्यकीर्तिरनामयः मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना अविः सद्गति सत्कृतिः सत्ता सद्भूतिः सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठा सन्निवाससु यामुनः भूता वासो वासुदेवः सर्वासुनिलयो नलः दर्पः दर्पदो दृप्तो दुर्धरोतापराजितः विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिर्शताननः एको नैव नैकः सवः किं यत्तत्पदमनुत्तमं लोकबन्धुर्लोकनाथो माधवो भक्तवत्सलः सुवर्णवर्णो हेमाङ्गो वराङ्गश्चन्दनाङ्गदिः चन्दनाङ्गदी वीरः विषमशून्यो घृताशीरश्चलश्चलः अमानी मानदो मान्यो लोकस्वामी त्रिलोकदृक् सुमेधा मेधजो धन्या सत्यमेधाधराधरः तेजो ऋषो रुधिरः शस्त्रं सर्वशस्त्रं वृताम्बुरः प्रग्रहो निग्रहो व्यग्रो नैकशृङ्ग गदाग्रजः चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गतिः चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेद वितेकभात् समावर्तो निवृत्तात्मा दुर्जयो दुरधिक्रमः दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिका सुभाङ्गो लोकसारङ्गः सुदन्तुस्तन्दुवर्धनः इन्द्रकर्मा महाकर्मा कृतकर्मा कृतागमः उद्भव सुन्दर सुन्दो रत्ननाभ सुलोचनः अर्कोवाच सनशृङ्गी जयन्तः सर्वविजयी स्वर्णबिन्दुरक्तोऽप्य सर्वागीश्वरेश्वरः महाक्रतो महाकर्तो महाभूतो महानिधिः कुमुदः कुन्दरः कुन्दः पर्जन्यः पावनो निलः अमृतासो मृतवपुः सर्वज्ञ सर्वतोमुखः सुलभसुवृतः सिद्धः शत्रुजित् शत्रुतापनः नियक्रोधो दुम्बरो स्वतः चाणुरान्त्र निषूदनः सहस्राचित् सप्त जित्वः शब्दैधा शब्दवाहनः अमूर्तिरविको चिन्त्यो भयक्रोधो भयनाशनः अनुगृहकृतस्थूलो गुणनिर्गुणो महान् अतृतस्वतृतस्वाप्य प्राक् वंशो वंशवर्धनः कारभृत्कथितो योगी योगीश सर्वगामदः आश्रमश्रमणः श्याम सुवर्णो वायुवाहनः धनुर्धरो धनुर्वेदो दण्डो दमयिता दमः अपराजितः सर्वसहो नियन्ता नियमो यमः सत्त्ववान् सात्विकः सत्य सत्य धर्मपरायणः अभिप्राय प्रियार्योर्ह प्रियकृत् प्रीतिवर्धनः विहाय सगदिर्ज्योतिर्सुरजित् कुदभुक् विभुः रविर्विरोचनः सूर्यः सविता रविलोचनः अनन्दो हुदभुक् भोक्ता सुगतो नैकजो कृजः अनिर्भिन्नः सदामर्षि लोगाधिष्ठामनमत्पुदः सनातनदमक् कबिलः कबिरव्ययः स्वस्ति स्वस्ति गृत् स्वस्ति स्वस्ति बुक् स्वस्ति दक्षिणः अरौद्र कुण्डली चक्री विक्रम यूर्जित शासनः शब्दादिगः शब्दसः शिशिरः सर्वरीकरः अक्रूर पेशलो दक्षो दक्षिणः समिनाम्बरः वित्पत्तमो वीदभयः पुण्यश्रवण कीर्तनः
उत्तारणो दुष्कृतिः पुण्यो दुष्पप्पनाशनः वीरः रक्षणः जीवनपर्यवस्थितः अनन्तरूपो नन्दश्री इदमन्युर्भयावकः चतुरश्लोकवीरात्मा विदिशो व्यादिशो दिशक अनादिर्भूर्भुवो लक्ष्मी सुवीरो रुचिराङ्गतः जननो जनजन्मादि भीमो भीमपराक्रमक आधारनिलयो दाता पुष्पः सप्रजागरक पूर्वकस्तत्पदाचार प्राणद प्रणवपणक प्रमाणं प्राणनिलय प्राणभृत् प्राणजीवनक तत्त्वं तत्त्वविदेकात्मा जन्म मृत्युजरादिकः भूभुवस्वस्तरुस्तारस्तविदा प्रपितामहः यज्ञो यज्ञपतिर्यज्ञा यज्ञाङ्गो यज्ञवागनक यज्ञभृत्यज्ञघृत्यग्नि यज्ञभुक्यज्ञसाधनक यज्ञान्तकृत्यज्ञभुक्य मन्नमन्नाद एव च आत्मयोनि स्वयं जातो वैकानः सामगायनक देवकी नन्दनश्रेष्ठ क्षितीशपापनाशनक शृङ्गबृन्नन्दकी चक्री शाङ्गधन्वा गदाधरक रथाङ्गवाणि रक्षोभ्य सर्वप्रकरणायुतक सर्वप्रकरणायुत ॐ नम इति वनमाली गती चाङ्गी सङ्गी चक्री चनन्तकी श्रीमान् नारायणो विष्णु वासुदेवो अभिरक्षतु वनमाली गती शाङ्की सङ्गी चक्री चनन्तकी श्रीमान् नारायणो विष्णु वासुदेवो अभिरक्षतु वनमाली गती शाङ्की शङ्की चक्री चनन्तकी श्रीमान् नारायणो विष्णु वासुदेवो विरक्षतु श्रीवासुदेवो विरक्षतु ॐ नमः इति वेदं कीर्तनीयस्य केशवस्य कीर्तनीयस्य केशवस्य महात्मनः नाम्नां सहस्रं दिव्यानामशेषेण प्रकीर्तितं यदिदं शृणुयान् नित्यं यश्चाभिपरिकीर्तयेत् नाशुभं प्राप्नुयात् किञ्चित् सौमुद्रे च मानवः वेदान्तको ब्राह्मणः स्यात् क्षत्रियो विजयी भवेत् वैश्यो धनसमृद्धश्चात् शूद्रः सुगममाप्नुयात् धर्मार्थी प्राप्नुयात् धर्म मर्थार्थी चातमाप्नुयात् कामानवाप्नुयात् कामी प्रजार्थी चाप्नुयात् प्रजां भक्तिमान् यस्तदोत्थाय शुचितद्गतमानसः सहस्रं वासुदेवस्य नाम्नामेतत् प्रकीर्तयेत् यशः प्राप्नोति विपुलं ज्ञाति भ्रातान्यमेव च अचलां श्रियमाप्नोति श्रेयः प्राप्नोत्यनुत्तमं न भयं क्वचिदाप्नोति वीर्यं तेजस्य विन्दति भवत्यरोगोत्युतिमान् बलरूपगुणान्वितः रोगार्थो मुच्यते रोगात् बद्धो मुच्येद बन्धनात् भयान् मुच्येद भीतस्तु मुच्येदापन्न आपदः दुर्गान् यदि दत्याशु पुरुषः पुरुषोत्तमं स्तुवन्नाम सहस्रेण नित्यं भक्तिसमन्वितः वासुदेवाश्रयो मर्त्यो वासुदेवपरायणः सर्वपापविशुद्धात्मा यादि ब्रह्म सनातनं न वासुदेव भक्तानां मशुभं विद्यते क्वचित् जन्म मृत्युजरा व्याधि भयं नैवोपजायते इमं स्तवमतीर्यान श्रद्धा भक्ति समन्वितः पूज्येधात्मा सुखक्षान्ति श्रीधृति स्मृति कीर्तिभिः न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो नाशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां पुरुषोत्तमे द्यौस चन्द्रार्कनक्षत्रा कं दिशो महोततिः वासुदेवस्य वीरेण विद्रुतानि महात्मनः ससुरासुरगन्धर्वं
राक्षसं जगद्वशे वर्तते तं कृष्णस्य सचराचरम् इन्द्रियाणि मनोबुद्धिः सत्त्वं तेजो बलं धृतिः वासुदेवात्म कात्यायुः क्षेत्रं क्षेत्रज्ञ एव च सर्वागमानाम् आचार प्रथमं परिकल्पते आचार प्रभवो धर्मस्य प्रभुरच्युतः ऋषयः पितरो देव महाभूतानि तातवः जङ्गमं चेतं जगन्नारायणोद्भवम् योगज्ञानं तथा साङ्ख्यं विद्या शिल्पादिकर्म च वेदाशास्त्राणि विज्ञानम् एतत् सर्वं जनार्दनात् एको विष्णुर्महद्भूतं पृथग्भूतान्यनेकशः त्रिलोकान् व्याप्य भूतात्मा भुङ्क्ते विश्वभुक् अव्ययः इमं स्तवं भगवतो विष्णोर्व्यासेन कीर्तितं पठ्यते इच्छेत् पुरुषः श्रेय प्राप्तुं सुखानि च विश्वेश्वरमजं देवं जगदप्रभुमव्ययं भजन्ति ये पुष्कराक्षं न ते यान्ति पराभवं ॐ नम इति। अर्जुन उवाच पद्मपत्रविशालाक्ष पद्मनाभसुरोत्तम भक्तानामनुरक्तानां त्रातभव जनार्दन श्रीभगवानुवाच यो मां नाम सहस्रेण स्तोतुमिच्छति पाण्डव सोऽहमेकेन श्लोकेन स्तुतु एव न संशय ॐ नम इति। व्यास उवाच वासनात् वासुदेवस्य वासितं भुवनत्रयं सर्वभूतनिवासोऽसि वासुदेव नमोऽस्तु ते श्रीवासुदेव नमोऽस्तु ॐ नम इति। पार्वत्युवाच केनोपायेन लघुना विष्णोर्नाम सहस्रकं पण्डितैर्नित्यं श्रोतुमिच्छाम्यहं प्रभो। ईश्वर उवाच श्रीराम राम रामेति रमे रमे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रमे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम राम रामेति रमे रमे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने श्रीराम नाम वरानन ॐ नम इति। ब्रह्मोवाच नमोऽस्तु नन्दाय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधार्णे नमः सहस्रकोटियुगधार्णे ॐ नम इति। सञ्जय उवाच यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूति त्रिवानिति मम श्रीभगवानुवाच अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम् परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय सम्भवामि युगे युगे। आत्ता विषण्णाशिथिला च भीताः घोरेषु च व्याधिषु वर्तमानाः सङ्गीत्य नारायण शब्दमात्रं विमुक्तुकाः सुखिनो भवन्तु। आत्ता विषण्णाशिथिला च भीताः घोरेषु च व्याधिषु वर्तमानाः सङ्गीत्य नारायण शब्दमात्रं विमुक्तुकाः सुखिनो भवन्तु। कायेन वाचा मनस्तेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि श्रीमन्नारायणायेति समर्पयामि। यदशरपदभ्रष्टं मात्राहीनं तु यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव नारायणं नमोऽस्तु ते। विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि समस्व पुरुषोत्तम सर्वं श्रीकृष्णार्पणमस्तु।
सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् शान्ति शान्ति शान्तिः लोका समस्ता सुखिनो भवन्तु।